तुम्ही पाहिलं असेल की या वर्षाचे जे लोकोत्सव झाले त्या लोकोत्सवान एफडीए फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनान रेड मारली. ती रेड काही कंप्लेंटच्या खातीर असली. जी कंप्लेंट असली ती खूपशे फूड स्टॉल जे असले तेतून फूड हायजीन्स मेंटेन करिनासले पण त्या खातीर ती रेड मारलेली आणि खूपशे स्टॉल ज्या जो मेरेन क्लीन जायना तो मेरेन ते स्टॉल बंद असले. पण इतक्या मजगतीन आमकां अशें कळ्ळां की हांगा जे पोर्टेबल टॉयलेट असले तुम्ही हांगा पळोवंक शकता. पोर्टेबल टॉयलेट ज्या कंप्लेंट अशी असली की पोर्टेबल टॉयलेटचे जे वेस्ट असले ते ओपनली रिलीज करताले आणि काशे डंप तुम्ही पळोवंक शकता हांगा जे आतां हांगा डंप ते पुरयला. हे असली ह्या वर्साचो लोकोत्सव मीन्स ओपनली जे टॉयलेट असले ते वेस्ट असले टॉयलेट जे वेस्ट असले ते ओपनली रिलीज करताले हांगा ते डंप करताले. तर ह्या वर्साचो लोकोत्सव जो ह्या कंडिशनान जाला तर सध्या पळोवपाक जाय की डिपार्टमेंट ह्या हलगर्जीपणाचेर कितें कारवाय करतलो काय ना तें. स्टुडंटा खातीर चेतन गौर. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.